केह् हाल बाल ऐ महाराज? डोगरे हो, ठीक हो? सब चंगे? कंजूसी पर आई गे ओ परतियै। कमैंट बी घटी गे, लाइक बी घटी गे ते शेयर बी घटी गे। परतियै घेसले। ओह् फिर स्हेई आखदे डाक्टर साहब साढ़े, आखा दे हे, डोगरे कदें कदें घेसले होई जंदे न, इ'नेंगी जगाने पौंदा, ठ्होरना पौंदा। असें सुत्ते दे जाई लग्गे, ओह् घेसलें गी कि'यां जगाना? ते किश थोह्ड़े दिनें दा इ'यां ढिल्ले ढिल्ले चला दे ओ सारे गै। कोई ना कोई मसला बने दा जरूर, में लाया स्हाब। असें ते तुसें छड्डना निं, असें ते रातीं 9 बजे आई गै जाना अपने टैमा दे। ते तुसें ठुआलना बी ऐ, ठ्होरना बी ऐ। किन्ने चिर स्हाबा नसगे ओ? इ'यां निं छड्डन लगे तुसें। गल्ल हून भाशा दी ऐ ते कन्नै डुग्गर प्रदेश दी ऐ। चलो, तुसें पैह्लें गीत सनाने अस अज्ज, चन्न माड़ा चढ़ेआ, चढ़ेआ उप्पर रजौरिया। एह् मास्टर अशोक कुमार होर न अखनूर दे, बड़ा अच्छा लिखदे न, बड़ा अच्छा गांदे बी हैन। एह् फोक सांग ऐ साढ़ा डोगरी दा, चन्न माड़ा चढ़ेआ। पैह्लें एह् सुनो, फिर बाकी गल्ल बाद च करने आं। चन्न माड़ा चढ़ेआ ओ उप्पर रजौरिया, चन्न माड़ा चढ़ेआ ओ उप्पर रजौरिया। बनी जायां पक्खरू ते मिली जायां चोरिया, बनी जायां पक्खरू ते मिली जायां चोरिया। मिलना जरूर मेरी जानियो, बड़ा गै बसोस मेरी जानियो। हो, जी। एह् मास्टर अशोक कुमार होरें ना थोह्ड़ियां नेहियां लाइनां भेजी दियां हां। एह् डोगरी फोक सांग चन्न माड़ा चढ़ेआ। नमस्ते, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। बैरी हिरख, बैरी हिरख डोगरी दी पैह्ली वैब सीरीज। स्नोटेल जेह्ड़ा जम्मू दा अपना ओटीटी प्लेटफार्म, ओह्दे पर तुसें लब्भी जानी। पंकज खजूरिया होरें लिखी दी ते पंकज खजूरिया हुंदे गै निर्देशन च एह् पूरी वैब सीरीज बनी दी। छे एपिसोड तुस दिक्खी सकदे ओ। स्नोटेल जेह्ड़ी ऐ, अपने मोबाइल दे बिच ऐप गी डाउनलोड करो, ओह्दे पर दिक्खो। बहुत जबरदस्त ऐ। जम्मू दे कलाकार न, जम्मू दा डायरेक्टर डोगरे, जम्मू दी अपनी भाशा डोगरी, और कलाकार भी अच्छे, नेहा ललोत्रा, विवेक संगोत्रा, पलसन दत्ता, और मते सारे, जनकराज खजूरिया, सारे गै बिच अच्छे कोला अच्छे कलाकार। और बधिया सीरीज ऐ। इक सीन दिक्खो तुस न्हाड़ा, फिर ओह्दे बाद इसी पूरी वैब सीरीज गी दिक्खेओ, बड़ी मजेदार ऐ। और इसी प्रमोट भी करो, क्योंकि डोगरी दी पैह्ली वैब सीरीज ऐ ते पैह्ला ओटीटी प्लेटफार्म ऐ स्नोटेल। मिगी तेरे कोला एह् उम्मीद नेईं ऐ ही, गायत्री। तूं मिगी बड़ा बड्डा सदमा दित्ता ऐ इस बुढ़ापे च। हून मूंह कि'यां कड्ढना असें बाह्र? मेरे आस्तै कोई दूआ रस्ता बी ते नेईं छोड़ेआ तुसें। एह् जानदे होए बी जे में अमर गी जे ओह् तुगी इन्ना गै प्यार करदा हा, ते फ्ही ओह् आया की नेईं? बोल, देई गेआ ना धोखा तुगी? अमर मिगी कदें बी धोखा नेईं देई सकदा ऐ। एह् दिक्खेआ तुसें सीन, क्या जबरदस्त वैब सीरीज ऐ। बधिया कोला बधिया कलाकार। The news room 24 आवाज इस केह्ड़े पूरी वैब सीरीज दा ते स्नोटेल दा मीडिया पार्टनर बी ऐ। और साथियो, वरुण ते साजन, इ'नें दोनें जागतें एह् ओटीटी प्लेटफार्म शुरू कीते दा। मैं चाह्न्नां कि तुस सारे लोक इस वैब सीरीज गी दिक्खो, डोगरी दी ऐ, अपनी भाशा च ऐ। हून अग्गें चलचै, दीनू भाई पंत हुंदी कविता जेह्ड़ी तुं'दे कन्नै लगातार अस तुसें सना दे आं थोह्ड़ी थोह्ड़ी करियै, कल परसों धोड़ी खत्म होई जानी ऐ, फिर ओह्दे बाद पूरी सनागे इक दिन। बड़ी जबरदस्त कविता, शैह्र पैह्लो पैह्ल गे। एह् हून जिसलै रघुनाथ बाजार दा अग्गें निकलदे न ते अग्गें दी क्हानी केह् लिखदे न ओह् कि दमें चले बिच बाजार, दिखदे रुआर ते पार, कुतै लूना दे तंबार, कुतै बंगां दे रमाल। लोक बड्डे बड्डे शकीन, पानी शीशें बिच पीन, माह्नू दिक्खे बन्न सबन्ने, रन्नां फिरन जिंदे कन्नै, वस्तु लेई लेई फक्कन, पिच्छै दिक्खी-दिक्खी हस्सन। उं'दे नक्क कन्न गूढ़े, उ'आं त्रै-त्रै चूड़े। ते तेजा रगड़ गुआर, आखै कंजरें दा बजार। मोआ चल इत्थूं नस्सी, नेईं तां बेची एह् खाङन, शैह्र पैह्लो-पैह्ल गे, शैह्र पैह्लो-पैह्ल गे। अग्गें लिखदे, सॉरी, अग्गें लिखदे न, तेजा चुट्टे पट्टी त्रुट्टी, बड़ेआ कपड़ें दी हट्टी। जित्थै अंदर बाह्र ने मीम मिट्टियें दे रक्खी, भलेआं सच्चे मुज्जे लब्भन नुहाड़े नक्क मूंह् अक्खी। बिट-बिट डेले ओह् मलकै कन्नै सारतां करा अक्खीं। तेजा कोल जाई खड़ोता, पुच्छै कपड़े दा भाऽ। अंदरा आया इक मनीम, आखै मतियें दी मीम। ओह् किश हसदी-हसदी लब्भै, मिगी ओह् नेईं यकीन। ओह् किश हसदी-हसदी लब्भै, मिगी होऐ नेईं यकीन। तेजा हत्थै छूती आपूं, आखै सच्च गलाया एह्, शैह्र पैह्लो-पैह्ल गे। हून दो पैरे जेह्ड़े न, ओह् तुसें कल परतियै सनागे, क्योंकि कविता दीनू भाई पंत हुंदी शैह्र पैह्लो-पैह्ल गे इक अमर कविता ऐ, जेह्ड़ी मते सारे लोकें सुनी दी ऐ, केइयें नेईं सुनी दी, उं'दे आस्तै अस उ'नेंगी रोजाना एह् सना दे हे। ते खबरें दी खबर, खबरें दी खबर एह् ऐ कि इक डीसी साहब ने आर्डर कड्ढी ओड़े दा ऐ कि भाई, अगर तनखाह् लैनी ऐ फरवरी म्हीने दी, ते बिजली, पानी दे जेह्ड़े बिल न, ओह् क्लीयर कराइयै ते एनओसी लैओ ते डीडीओ गी देओ ते तनखाह् लेई लैओ। शैह्रा च, जम्मू डिस्ट्रिक्ट च, ते मते सारे ग्रां ऐसे न जित्थै अजें धोड़ी पीएचई दियां पाइपां ही निं गेदियां, उं'दे घरें नलके गै निं लग्गे दे। ग्राएं च ट्यूबवैल ते बनी गेदे न, ते उ'नें तनखाह् कि'यां लैनी? ओह्दे बारे च कोई आर्डर कड्ढी ओड़दे। अजें पानी नेईं पुज्जे दा ऐ मते सारे घरें च, उं'दी तनखाह् कि'यां थ्होनी ऐ, हून डीसी साहब आपूं सोचन। ओह् दूई खबर, विक्रम रंधावा होरें आखेआ हा कि कश्मीरियें 90% जमीना पर कब्जा कीते दा ऐ, उं'दे पर आरोप लग्गेआ कि उ'नें बी कीते दा ऐ। अज्ज असैंबली च फिर पंगा होआ, ऐ माफी मंगो, आखदे ना मेरा एह् कोई गलती कन्नै बोले दा ऐ, जिसी आखदे न टंग, स्लिप ऑफ टंग, ओह् बी निं ऐ, ते ना में मंगनी माफी। लिस्ट जारी करो, कु'न कु'न जगह कवर कीती दी ऐ, पता लग्गी जाना कश्मीरियें कोल किन्नी ऐ ते जम्मू आह्ले कोल किन्नी ऐ। पर एह् ऐ कि म्हौल असैंबली च शैल भखेआ रेहा इस केह्ड़े मुद्दे पर। चलने आं हून अग्गें, जेह्ड़ी अपनी साढ़ी टीम ऐ, अपने जेह्ड़े घरा दे लोक न, इं'दे कन्नै गल्ल करने आं। एह् कंजूसी बरती दी ऐ थोह्ड़ी जेही, इ'नें इक द'ऊं दिनें दी, घट्ट न आए दे कमैंट किश, पर चलो, जिन्ने आए दे इं'दे कन्नै सारदे आं कम्म, पर तुसें कन्नै कन्नै ठोरदे बी ऐं कि कमैंट बी करा करो, लाइक बी करा करो ते शेयर बी करा करो। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न कि एमएलए साहब दा डांस बड़ा अच्छा लग्गेआ, जेह्ड़ा कल सराजी डांस अर्जुन सिंह होरें कीते दा, रामबन दे जेह्ड़े एमएलए, ते बाकी दीनू भाई पंत हुंदी कविता ते आखा दे कमाल दी ऐ। संजय दुबे होर लिखा दे न कि मजा आई जंदा तुं'दा डोगरी दा प्रोग्राम दिक्खियै। संजय कुमार होर, संजय दुबे होर, ते संजय कुमार होर लिखा दे न कि प्रोग्राम गी 20 तो 25 मिंट दा करो, एह् निक्का ऐ तुं'दा प्रोग्राम, अस पूरा दिक्खने होन्ने आं। कोई गल्ल निं जी, बिल्कुल अस अग्गें बधागे इसी प्रोग्राम गी, होर बड्डा करगे। ओह्दे बाद कृष्ण कुमार शर्मा होर जेह्ड़े जंद्राही साहब ने, जिंदी असें कविता दो दिन तुसें सनाई कि डोगरी त्र'ऊं अक्खरें दा नाम मेरा, त्र'ऊं खित्तें दी अ'ऊं रानी, ओह् लिखा दे, "धन्नवाद, मेरी कविता गी तुसें दो त्रै दिन पढ़ेआ।" नारायण शर्मा जेह्ड़े धर्म खूह दे रौह्ने आह्ले ने, लिखा दे, "जै डुग्गर, जै माता दी।" बलदेव राज होर ने लिखा दे, "जै डुग्गर।" बाल कृष्ण होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै माता दी।" साढ़े इक ब्यासपुर आह्ली टीम ऐ, दर्शन लाल सलोत्रा, अशोक सलोत्रा, सुनील सलोत्रा, धारिका सलोत्रा, जनक राज गुप्ता, रवि डब, मदन डब, एह् द'ऊं दिनें दे कुछ लब्भा दे निं हैन। जां ते कोई कम्म शम्म पेदा घर ते जां कुतै गेदे न खरे, पर सारे किट्ठे ते नेईं जाई सकदे, इक दो गै गेदा होना। ते दर्शन लाल जी, पता करेओ कुत्थै न बंदे। ओह्दे बाद च बालकृष्ण होर ते होई गे आखा दे, "जै डुग्गर, जै माता दी।" रामपाल शर्मा होर लिखा दे न, "कविता बड़ी अच्छी ही जंद्राही साहब दी।" वेदपाल शर्मा होर लिखा दे, "कविता ते डांस दोए बड़े अच्छे हे, बड़ा मजा आया दिक्खियै।" ओह्दे बाद च बालक सिंह चिब होर लिखा दे न कि जंद्राही साहब दी कविता जेह्ड़ी, ओह् बड़ी गैहराई आह्ली ऐ और डोगरी भाशा पर उ'नें लिखी दी ऐ, बड़ी अच्छी लग्गी। विवेक शर्मा होर लिखा दे न, "जै श्री राम।" राजेंद्र लिखा दे न, "जै जै बजरंग बली, जै डोगरी, जै डुग्गर।" गुरदास राधे होर लिखा दे न, "नमस्ते।" गुरदास जी, थुआढ़े बी दोस्त दुबई आह्ले इक्को दिन मैसेज कीता, ओह्दे बाद लब्भे निं हैन। चेता कराओ उ'नेंगी प्रोग्राम दिक्खन ते कन्नै कन्नै लाइक बी करन ते शेयर बी करन। ओह्दे बाद च जेपी बाली होर लिखा दे न कि एमएलए हुंदा डांस ते कुलदीप हुंदी कविता बड़ी अच्छी ही और तुसें प्रोग्राम दे बिच शामिल करियै बड़ा अच्छा करा दे ओ, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा। सूरम सिंह जसरोटिया होर बड़े आपूं अच्छे कवि न, तुं'दे अग्गें बी अपील ऐ, कल अपनी कविता इक भेजेओ गाइयै, ओह् फिर असें सनागे इ'नेंगी। ओह् लिखा दे न, "मता शैल तुं'दा प्रोग्राम ऐ, बड़ा अच्छा लग्गेआ।" देवराज शर्मा होर लिखा दे न कि "जय डुग्गर, जय माता दी। एमएलए साहब दा डांस बी बड़ा बधिया हा ते पूरा शो गै बड़ा अच्छा लग्गेआ।" रेखा ठाकुर होर आपूं अच्छी कविता लिखदियां न, गांदियां न। तुस बी अपनी कोई नमीं कोई रचना भेजी ओड़ो सानू, बड़े लोक थुहानू सुनदे न। ओह् लिखा दियां, "बड़ा प्यारा ते रंग बिरंगा तुं'दा प्रोग्राम ऐ, दिक्खियै मजा आई जंदा ऐ।" ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज कमेंट हे जिं'दे पर असें गल्ल कीती ऐ। लेकिन जंदे जंदे परतियै तुसेंगी इक गल्ल परतियै आखनी ऐ, एह् बैरी हिरख फिल्म जेह्ड़ी, एह् सीरीज ऐ ना, वैब सीरीज, इसी जरूर दिक्खेओ और कन्नै कन्नै कमेंट, लाइक, शेयर बी जरूर करेओ। कंजूसी निं करा करो। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।